बनता है सर ये गहरा मसालों से बनता है इसमें सर केसर इसमें सर शहद इसमें हरी इलायची काली इलायची मग्गा। इससे ये रहता है कि इससे मतलब जैसे छाती हमारी फिट रहती है इससे फिजला जुकाम होने का खतरा नहीं है सर्दी के कारण कभी का निमोनिया टाइफाइड तो इन चीजों से ये डिफेंस करता है एक इन चीजों से मतलब हमारी सेफ्टी अच्छी रहती है जब इसमें 11 चीजें पड़ते हैं ना तो ये कहवा बन गया पंजाब दे विच लगातार ठंड वाढदी जा रही है धुंध तो दे कारण कई हादसे भी वापरदे हुए नजर आंदे ने ਇਹਨਾਂ ਸਰਦੀਆਂ ਦੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਕਸਰ ਕਸ਼ਮੀਰ ਅਤੇ ਸ਼੍ਰੀਨਗਰ ਤੋਂ ਕਈ ਕਸ਼ਮੀਰੀ ਲੋਕ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸ਼ਹਿਰਾਂ 'ਚ ਉੱਥੋਂ ਦੇ ਡਰਾਈ ਫਰੂਟ ਖਾਸ ਕਰ ਅਖਰੋਟ ਵੇਚਦੇ ਹੋਏ ਮਿਲਦੇ ਨੇ ਤੇ ਉੱਥੇ ਹੀ ਜੇਕਰ ਬਟਾਲਾ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਬਟਾਲਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਅਜਿਹਾ ਕਸ਼ਮੀਰੀ ਭਰਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕਿ ਅਖਰੋਟ ਹੋਰ ਡਰਾਈ ਫਰੂਟ ਵੇਚਦਾ ਹੀ ਹੈ ਪਰ ਉਸਦੇ ਨਾਲ ਹੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪੁਲਾ ਰਿਹਾ ਕਸ਼ਮੀਰ ਦਾ ਖਾਸ ਕਾਵਾ ਜੀहां ਕਸ਼ਮੀਰ ਦੀ ਸੁਗਾਤ ਕਾਵਾ ਪੁਲਾ ਰਿਹਾ ਹੈ ਉਸ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕਸ਼ਮੀਰ 'ਚ ਇੰਨਾ ਸਰਦੀਆਂ ਦੇ ਦਿਨਾਂ 'ਚ ਹਰ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਕਾਵਾ ਤਿਆਰ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਜਦ ਵੀ ਕੋਈ ਮਹਿਮਾਨ ਆਵੇ ਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਮਹਿਮਾਨ ਨਿਵਾਜ਼ੀ ਦੇ ਚਲਦਿਆਂ ਇਹ ਕਾਵਾ ਪੁਲਾਇਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਤੇ ਉਹੀ ਕਾਵਾ ਅੱਜਕੱਲ੍ਹ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਸੜਕਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਵਿਕ ਰਿਹਾ ਹੈ ਇੰਨਾ ਕਸ਼ਮੀਰੀ ਭਾਈਚਾਰੇ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਸ਼ਮੀਰੀ ਲੋਕਾਂ ਕਸ਼ਮੀਰ ਤੋਂ ਠੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਹੋਰ ਸਮਾਨ ਵੇਚਣ ਦੇ ਲਈ ਅੱਗੇ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੇ ਸੀ اخਰੋਟ ਵੇਚਦੇ ਸੀ ਹੋਰ ਡ్రਾਈ ਫਰੂਟ ਵੇਚਦੇ ਸੀ ਪਰ ਐਤਕੀ ਕਸ਼ਮੀਰ ਤੋਂ ਲਿਆ ਕੇ ਕਸ਼ਮੀਰ ਦੀ ਸੌਗਾਤ ਕਸ਼ਮੀਰ ਦਾ ਕਾਵਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੇਚਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦੇ ਘਰ-ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਸਮੇਂ ਕਾਵਾ ਪਹੁੰਚਦਾ ਹੋਇਆ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਮੁਹੰਮਦ ਅਸ਼ਰਫ کشمیر ਵਿੱਚ ਇਸ ਨੂੰ ਮਤਲਬ ਬਣਾਤੇ ਹਨ ਇਸ ਨੂੰ वहां पर ਆਪਕੋ ਪਤਾ ਹੈ ਸਰਦੀ ਵੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੋਂ ਸਰਦੀਆਂ ਵਿੱਚ ਇਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਪड़ਦੀ ਹੈ कहवा वहाँ पर मतलब सुबह भी पीती है शाम को भी पीती है इससे ये रहता है कि इससे मतलब जैसे छाती हमारी फिट रहती है इससे निज़ला जुकाम होने का खतरा नहीं है सर्दी के कारण कभी का नमोनिया टाइफाइड तो इन चीज़ों से ये डिफेंस करता है इन चीज़ों से मतलब हमारी सेहत अच्छी रहती है सर बनता है सर ये गहरा मसालों से बनता है इसमें सर केसर इसमें सर शहद इसमें हरी इलाची काली इलायची मगह चौंठ मलाठी तो सर अपना ड्राई फ्रूट पड़ते हैं गिरी पड़ता है इसमें तो सर नारियल नारियल पड़ता है अजवाइन पड़ता है सर मग्गा पड़ता है लौंग पड़ते हैं गैरह मसाले पड़ते हैं इसमें सर। कहते हैं कहवा इसको सर इसलिए कहते हैं कि कश्मीरी में कहवा गहरा को कह बोलते हैं कह जब इसमें गहरा चीजें पड़ती है ना तो ये कहवा बन गया मसालों का चीज़ जो मसालों का है ना असली तर जो बात है ना जैसे पंजाबी में मतलब किसी चीज को आप किसी वर्ड में बोलते हो मतलब जैसे आप ये कोई भी नाम ले लो जो शार्टकट में होता है शॉर्टकट में हमारे में गहरा को कहा कह बोलते है कह तो जब गहरा चीजें मिलाओ वो कहवा बन हो गया शॉर्ट नेम हो गया सर कैटल है जी सर ये, अलग सी है जी। ये सर तांबे की बनी होती है इसको अंदर भर सर कली होती है तो इसमें जो भी जो कोई चीज़ बनाओगे उबालोगे तो उस चीज़ को मतलब कोई नुकसान नहीं पहुँचाएगा कोई साइड इफेक्ट नहीं होगा सर लोगों को सर बहुत पसंद आ रहे हैं सब तो मतलब शाबाश शाबाशी कहते हैं दुकानदार यहाँ पर मतलब अपने मार्केट के अंदर जो दुकानदार हैं वो मुझे फोन करते हैं कि भाई आ जाओ कहाँ पर हो हमें पिलाओ तो एक हफ्ता से यहाँ से चल रहा है तीस रुपये कप सर कश्मीर में तो ये पचास रुपये कप है सर कारण इधर सरसा की है कि ये सर की यहाँ पर दस रुपया का चाय मिलती है इनको अगर पचास रुपया बोले तो बोलेगे भाई ये क्या है है ना तो इनको थोड़ा कर दी तो ये पिएगी तो ये बोलते नहीं वाकई चीज है ये पीना पड़ेगा तीस रुपया महंगा नहीं है लोगों को पसंद जी सर अब तो शादियों में भी यहाँ पर मतलब में भी हमारे एक भाई है उससे बड़ी थरमास लाई है तो उसको मतलब दो ढाई हजार वो देती है एक रात के लिए वो बनाकर दे रहा है